जॾहिं मौत आयुई त प्यारा प्यारो वंदई मोटाए न सघंदई मुंह ते खिलिया आईने में पर दाग न देखे सीने में घोट के मौली साहब निकाह भी पढ़ायो घोट जो कंडियूं भी विधऊंसि घोट सां सेल्फी भी कढियऊं घोट के मिट माइट ख़ुशीअ में घर वठी विया कुंवार जे कमरे में खौफ़नाक मलाइक वठी वञ जिन जूं शिकिलियूं भी खौफ़नाक हिन जो साह ॾुखियो कढजाए पेरनि मां साह कढी गोॾनि में बंदि कजांसी अड़े बेनमाज़ी तुंहिंजो जिस्म भी पलीता ओचितो मरी वे त मतां क़यामत ॾींहुं ख़ुदा तोखे पलीतनि सां गॾु न उथारे वलिय्यि वस्सलातु अला नबी والوزن والفضل والعدل والنظم والعظم بالجزم بوحدته بكبريائه بسلطان وبإعلان وبإتقان وبإيمان وبيان في فرقان وحده لا شريك له وحده بوحدة موحدا بوحدة موحدا بوحدة وحيدا وأحدا بلا مدد وجدد ونسب ووصف في الكمال لا شريك له ولا نظير له ولا مشير له ولا مثل له ولا مثال له ولا كفو له ولا نظير له ولا مشير له ولا شريك له ولا جلد بلد ولد جسد رسم جزء وعزم نظم له ولا جذب وصفعي بطاب بيت خصم له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له من يشرك في ذاته وصفاته وعاداته وآياته رؤية يتبرك بغيره من نبي وولي وتقي ونقي ونسيم وحسين وجميل وصغير وكبير فعليه الخسران والوبال ثم نشهد أن سيدنا وسندنا ومعصومنا ومنظومنا ومقصودنا أجدر الخلق جديرنا أعظم الخلق وأنور الخلق وأكمل الخلق وأشرف الخلق وأجمل الخلق وأحسن الخلق من الحسن والعدارة والهداية والحكاية والعناية والأمامة والإمامة أعلانا وأجلانا وأتقانا وأجهدنا وأزهدنا وأكبرنا وأخطرنا أحمد أنور أجدر أوسق أنور أجمل أكمل له ثم نشهد أن حبيب ربنا وصمدنا محبوب جدلنا ونزلنا إيماننا مبين فرقاننا هادي سبيلنا رونق جدراننا هو أدوة نظمة قدوة رتبة أسوة حسنة وبدلائله القاهرة الغالبة الظاهرة الباطنة سعيد إلى سدرة المنتهى في ليلة المعراج كشف الدجى ثم دنا ثم دنا ثم دنا فتدلى فكان قاب قوسين أو أدنى فأوحى إلى عبده ما أوحى
وقال الله تعالى في مقام آخر قل إن الموت الذي تفرون فإنه ملاقيكم ثم تردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون. وقال الله تعالى في مقام آخر أينما تكونوا يدرككم الموت ولو كنتم في بروج مشيدة. وقال الله تعالى في مقام آخر كل نفس ذائقة الموت. وقال النبي صلى الله عليه وسلم اغتنم خمسا قبل خمس شبابك قبل هرمك وصحتك قبل سقمك وفراغك قبل شغلك وغناك قبل فقرك وحياة قبل موتك. آمنت بالله صدق الله وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. عاشق رسول بآواز بلند محبوب صلی اللہ علیہ وسلم جی ذات تے ڈاڈا درود پاک پڑھو. اللهم صل على محمد النبي الأمي وعلى آله وسلم تسليما دائما أبدا أبدا. جڏهن موت آيي ته प्यारा प्यारो वंदई मोटाए न सघंदई. खणी लाश कांधी दफन लाइ हलंदई मोटाए न सघंदई. अबो ऐं अमा भाउ हर भेण प्यारी ॿटे लुड़क हारे थी ख़ामोश वेहंदई मोटाए न सघंदई. मुंह देख लिया आईने में पर दाग न देखे सीने में. मुंह देख लिया आईने में पर दाग न देखे सीने में. दिल ऐसा लगाया जीने में कि मरने को मुसलमान भूल गए. दफन खुद सदहा किए ज़ेरे ज़मीन फिर भी मरने का नहीं हक़ुल यकीन. तुझसे भी बढ़कर कोई गाफिल नहीं कुछ तो इबरत चाहिए नफ्स लईन. एक दिन मरना है आखिर मौत है कर ले जो करना है आखिर मौत है. यूं न अपने आप को बेकार रख आखिरत के वास्ते तैयार रख. गैर हक से कल्ब को बेजार रख. मौत का हर वक्त इस्तेहजार रख. कैसे कैसे घर उजाड़े मौत ने खेल कितनों के बिगाड़े मौत ने. पहलवा किया किया बिछाड़े मौत ने सर्वकद कब्रों में उतारे मौत ने. एक दिन मरना है आखिर मौत है कर ले जो करना है आखिर मौत है. अल्हम्दुलिल्लाह अज 10 जनवरी सन 2022
सूमर जे ॾियारे अंगारे जी रात बाहर कॉलोनी चौक सखर शहर में बिरादर में मोहतरम शेखुल हदीस हजरत मौलाना सईं ताज मोहम्मद महर साहब बिरादर में अजीम मोहतरम जनाब मौलाना अजीज़ुर्रहमान साहब नौजवान साथी मोहम्मद आज़म अबड़ो साहब जंहिंजे बार बार रब्ते सां जुमला जमात जी सिक भरी दावत ते कंबर शदात कोट को सफ़र कराए बरकत भरी महफिल में अल्लाह ताला तांजी ज़ियारत भी नसीब कराई। यह मजलिस भी भलारी आ, महफिल भी शान वारी आ। मुखां बाद भी काफ़ी उलमा जा खिताब थींदा। सिंध जो बेताज बादशाह मिठड़े आवाज़ जो मालिक अलहाज इमदादुल्ला साहब उहे भी महफिल के गरमाईंदा। यकीन कयो अज शाह खालिद कॉलोनी ऐं बार कॉलोनी में सॼी रात अल्लाह जी रहमत जो मींहुं वसंदो। मुझा दोस्तों कुरान जा आशिको दीन जा परवानो जियां शेखुल हदीस मौलाना साईं मुफ्ती अब्दुर्रहीम पठान साहब ताके बुधायो त ही दुनिया जो जहान आरजी जहान आ, असुल जिंदगी आ आखिरत वारी। कुल मताउ दुनिया कलील वल आखिरत खैरुल लिमन इत्तका। फरमाए त दुनिया जी हयाती जो सामान थोरो आ, असुल दायमी जिंदगी आ आखिरत जेका परहेज़गारन जे लाइ तमाम भली आ। बस जहान तवां सां किरास करे आया हूं। हिन वक्त तवां सां हलूं था टे जहान में। आलमे अरवाह जो जहान भी टपी आयासीं। ॿियो जहानो माउ जे पेट वारो सभु उतां भी थी आया हूं। थी आया हो न माउ जे पेट में, या ईअं ई लथा हो सखर में थी आया हो न। को 7 महीने में जायो, को 8 में, को 9 में, को 10 में। हाणे जंहिं जहान में हलूं था दोस्तों इहो आहे आलम दुनिया। सुम्म सबील यस्सर सुम्म अमातहु फअकबर सुम्म इज़ा शाअ अंशर। वरी तव्हांखे मौत ॾींदुमि, वरी तव्हांखे कब्र में जगह ॾींदुसि। पर सखर वारो कब्र भी या नसीब आहे। केतिरा माण्हू दुनिया में हलिया विया, उन्हनि जा लाश भी माइटनि खे न मिलिया, जनाज़ो ही न थियो। जनाज़ो भी या नसीब आहे, कफन भी या नसीब आहे। केतरनि जे त जनाज़नि के लाशनि के जानवर खाई विया, अॼु ताईं अबे अम्मा भी मुंहुं न ॾिठो। मरण खां पोइ वरी चौथो जहान शुरू थो थिए, इन जो नालो आहे आलम बरज़ख। इहो वरी केसी ताईं हलंदो? ओ जेसि ताईं क़यामत अचे। वरी क़यामत ईंदी, वरी पंजो जहान शुरू थींदो, उन जो नालो आहे आलम महशर। पोइ उते फ़ैसिलो थींदो, हिकिड़ा जन्नत में, हिकिड़ा जहन्नम में। दुआ कयो त अल्लाह साईं तव्हां असांजे लाइ को जन्नत जो फ़ैसिलो फरमाए। आमीन जो ॾाढा। तॾहिं अल्लाह साईं पंहिंजे कलाम क़ुरान मजीद में फरमायो, कुल्लु मन अलैहा सुभान अल्लाह। ढरी आ सुभान अल्लाह कंदे अल्लाह जन्नत में मुफ्त में बाग हणाईंदई। एक सिर सोन जी लगंदई, ॿी सिर चांदीअ जी लगंदई। कुल्लु मन अलैहा फान व यबका वजहु रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम। दुनिया में जेको भांडो ठयो आ उहो रहंदो ज़रूर, जेकॾहिं नालो हमेशा रहंदो हय्युल क़य्यूम ज़ाता तमा अकेले अल्लाह जी आ। मौत सभिनी जे मथों सवार आ। कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत। हर नफ्स के मौत जो ज़ाइक़ो चखणो ही चखणो आ। मौत ईंदो काॾे भजंदे। वरी बी जाते कुरान तो फरमाए, ऐनमा तकूनू युदरिकुमुल मौत वलौ कुंतुम फी बुरूजिम मुशय्यदा। भली पाण के वनी लोही कोटन में लिकाए तब मौत न छॾींदई। कुरान मजीद जे तफसीरन में वाक़ियो ईंदो आहे हज़रत इदरीस अलैहिस्सलाम जो। अल्लाह जो नबी आ जो जिक्र कुरान में आ। फरमाए वज़कुर फिल किताब इदरीस।
इन्नहु कान सादिक़ल वअद व कान रसूलन नबिया। अल्लाह जो सच्चो नबी आ। हिकड़े नूरानी फरिश्ते सां मुलाकात थियसि। ओ इदरीस अलैहिस्सलाम तो चवे फरिश्ते के ओ नूरानी फरिश्ता दे खबर हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम काथे आ जेको अल्लाह जे हुक्म सां इंसानन जा रूह कब्ज़ कंदो आ। काथे आ इज़राइल? नूरानी फरिश्ते चयो अल्लाह जा नबी हिन महिल त इज़राइल अलैहिस्सलाम वेठो आ टे आसमान ते। काथे वेठो आ? टे आसमान ते। चइबो मूंखे वठी हल तमाम इज़राइल सां मुलाकात कयां। फरिश्तो तो चवे साईं असां भी अल्लाह जे अमर जा बंदा हूं, रब को मोकलत वठी जा। या अल्लाह तुझो नबी आ, तुझो बानो आ। इदरीस अलैहिस्सलाम चे तो मां इज़राइल सां मुलाकात जो शौक़ तो रखा। रब इजाजत हुजे त मां नूरानी पर ते खणी अचास। सखर वारो इतो मालूम थियो त माना मर्जी फरिश्ते जी भी नथी हले, मर्जी सैयद जी भी न हलंदी, पीर जी मुर्शिद जी न हलंदी, मर्जी के नबी जी भी नथी हले। वमा तशाऊन इल्ला अन यशा अल्लाह। हथ मथे करे बुधा मर्जी के जी हलंदी। न वडेरे जी, न भोतार जी, न घोस जी, न कुतुब जी, न अब्दाल जी। मर्जी हलंदी त मुझे रब करीम जी हलंदी। रब्बुल आलमीन तुझो बानो आ, नबी आ। चवे तो मां इज़राइल सां मुलाकात कंदुमि। रब फरमा मोकल आ, भली वठी अचेसि। नूरानी फरिश्तो लगी आयो। हज़रत इदरीस अलैहिस्सलाम के पंहिंजे पर ते विहारे ज़मीन तो मथे खणी वियसि। जॾहिं टे आसमान ते पहुता साईं ही आ इज़राइल अलैहिस्सलाम मुलाकात कयोसि। अल्लाह जो नबी हेठ लथो। नूरानी फरिश्ते हज़रत इज़राइल जी कचहरी थी थे अस्सलाम अलैकुम या इज़राइल। हज़रत इज़राइल तो चे वालेकुम अस्सलाम या इदरीस अलैहिस्सलाम, मां तो सां मुलाकात करण आयो आ। हज़रत इज़राइल तो चे साईं मुलाकात जो टाइम पूरो थियो, सुम त मां तुझो साह कढां। मां त ज़मीन को आयो आ मथे, तो सा कचहरी कया, तू वरी चे तो सुम त साह कढां। या मुलाकात दुखी थी वई। हज़रत इज़राइल भी यो ही जवाब दिनो, अल्लाह जा नबी मुते नाराज न थी जाए, मां भी त अल्लाह जे अमर जो बंदो आ। लिकुल्लि अजलिम मुसम्मा, हर कंहिंजे मौत जो टाइम मुक़र्रर आ। फ़इज़ा जाअ अजलुहुम, जॾहिं वो अजल जो टाइम पूरो थींदो आ, मौत जो टाइम पूरो थींदो आ। साअतन वला यस्तक़दिमून वला यस्ताखिरून, न मिंट अॻिते थींदो आ न मिंट पोते थींदो आ। जॾहिं वो मौत जो टाइम पूरो थींदो, मोटरसाइकिल वञी लॻंदी टाले में। अॼु ॾिठो न भाऊ तालिब हुसैन खोसो साहब एक्सीडेंट में शहीद थी वियो, रहमतुल्लाह अलैह। अल्लाह उनजी क़ब्र ते रहमत करे। तमाम बेहतरीन दोस्तो असांजो। अॼु हुनजो 1 बजे जनाज़ो थियो। जान स्टाफ ते 2 दोस्त हाँ 2 एक्सीडेंट में शहीद थी विया। मौत जो टाइम पूरो थींदो, वञी मोटरसाइकिल उते लॻंदी, साह निकिरो। कॾहिं कॾहिं वरी रहमत जा मलाइक के अहिड़ा बि रब बाने सां गॾु रखंदो आहे त जॾहिं एक्सीडेंट थिए त हिनखे परे कनि, धिको ॾियनि त अञा हिनजी हयाती रहनि। अन्नसीब युसीब वलौ कान तहतल जिबाल, अन्नसीब ला युसीब वलौ कान बैन शफतैन। अल्लाह वारा फरमाइंदा जॾहिं बाने जो नसीब खुलल हूंदो आ त पोइ चाहे जबलनि जे हेठों पई हुजे भी काशे अल्लाह घुराए चपनि ते नसीब कराईंदो। अन्नसीब ला युसीब वलौ कान बैन शफतैन। पर यार जेकॾहिं नसीब में न हूंदई त बीमारीअ में चमचीअ में पाणी विझी चपनि ते रखंदई, इस्पताल में उहो भी किरी पवंदई। जियां रब चाहींदो उन महिल तुंहिंजो मौत अची वेंदो।
हाँ साईं चाय देगड़ीअ में पचे थी पर चाय पीअण वारो वयो लाॾे खोड़ अहिड़ा वाक़िया पढ़ियासीं खोड़ सोशल मीडिया ते बि ॿुधासीं ॾिठासीं मानी तए ते पचे थी पर मानी जंहिंजे लाइ पचे पई उहो क़ब्र में पहुतो असांजे तालके खानपुर में हिकिड़ो ॻोठ आहे हाजी ख़ासी बिरोइन जो उते बि हिकिड़े घोट जी शादी थी शादीअ जी पहिरीं राति घोट खे मौली साहब निकाह बि पढ़ायो घोट जो कंडियूं बि विधऊंसि घोट सां सेल्फी बि कढियऊं घोट खे मिट माइट ख़ुशीअ में घर वठी विया कुंवार जे कमरे में अज़ीज़न क़रीबन घोट कुंवार खे रस्म रवाज मुताबिक़ लावा बि ॾियारायऊं बाद में घोट खे अची सीने में सूर पियो कंडियूं पातल घोट खे खणी विया कार में विझी शिकारपुर जे सिविल अस्पताल जे दर ते पहुता घोट जो साह निकिरी शादीअ जी पहिरीं राति वञी घोट क़ब्र में सुतो न घोट कुंवार जो मुंहुं ॾिठो न कुंवार घोट जो मुंहुं ॾिठो तॾहिं अल्लाह जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मौत खे ईअं यादि कंदा कयो तव्हां नमाज़ पढ़ंदा हो न पोइ नमाज़ में आख़िरी अतहियात पढ़ंदा हो न अतहियात पढ़ी पोइ दुरूद शरीफ़ पढ़बो आहे न दुरूद शरीफ़ खां पोइ रब जालनी पढ़बी आहे न रब जालनी पढ़ी करे पोइ नमाज़ में सलाम वराईंदा आहियूं नमाज़ पूरी थींदी आहे अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह त तोखे न बेसलाम वराइण जी बि ताक़त कोन्हे मता इते इज़राइल अची वञई हीअं कंधु नथो करे सघे मता इते साहु निकिरी वञई मौत खे एॾो वेझो यादि कर असांखे यादि ई न असां त बंगलनि जे कढूं असां त माड़ियूं मालात ठाहिण जे कढूं मौत असांखे विसरी वियो सखर जा मुसलमानो मौत खे चइबो छा खे आहे मौत जी तारीफ़ त ॿुधो न अनल मौत मौत पंहिंजी तारीफ़ थो करे अनल मौतुल लज़ी अफ़रक़ु बैनल बनाति वल उम्महात मौत चए थो जॾहिं मां ईंदो आहियां त पोइ न्याणियुनि खां अमड़ जुदा थी वेंदी आहे अमड़ खां न्याणियूं जुदा थी वेंदियूं अनल मौतुल लज़ी अफ़रक़ु बैनल अख़ि वल अख़वात मौत चए थो जॾहिं मां ईंदो आहियां त पोइ भाइरनि खां भेनरियूं जुदा थी वेंदियूं भेनरुनि खां भाइर जुदा थी वेंदा अनल मौतुल लज़ी अफ़रक़ु बैन ज़ौजी मौत चए थो जॾहिं मां ईंदो आहियां त पोइ घरवारीअ खां मुड़ुसु जुदा थी वेंदो आहे मुड़ुस खां घरवारी जुदा थी वेंदी आहे अनल मौतुल लज़ी अफ़रक़ु बैन कुल्लि हबीबिन मौत चए थो जॾहिं मां ईंदो आहियां त पोइ यारनि खां यार जुदा थी वेंदा आहिनि दोस्तनि खां दोस्त जुदा थी वेंदा आहिनि प्यारनि खां प्यारा जुदा थी वेंदा आहिनि कॾहिं मौत पंहिंजी तारीफ़ कंदे चए थो अनल मौतुल लज़ी आमरुल कुबूर मौत चए थो जॾहिं मां ईंदो आहियां त पोइ कोडर कुल्हे ते पोइ क़ब्र तयारु थींदी आहे अनल मौतुल लज़ी अख़रबु दियार मौत चए थो किथे किथे मां ईंदो आहियां त सॼे घर खे वीरान करे वेंदो आहे अनल मौतुल लज़ी अख़रबुल कुसूर मौत चए थो कॾहिं मां ईंदो आहियां त पोइ बंगला बि वीरान करे छॾींदो आहे कंहिंजे मरण सां सॼो ॻोठ यतीम थी वेंदो आहे कंहिंजे मरण सां सॼी यूसी यतीम थी वेंदी आहे कंहिंजे मरण सां सॼो तालको यतीम थी वेंदो आहे कंहिंजे मरण सां सॼो ज़िलो यतीम थी वेंदो आहे कंहिंजे मरण सां के अल्लाह वारे जे वञण सां सॼो सूबो यतीम थी वेंदो आहे अल्लाह अकबर दुआ कर त शन रब साईं तू असांजो ख़ात्मो को कलमे ईमान सां करे गंबट रानीपुर जे पासे वियम जलसे ते दोस्त पिया ॿुधाइनि चइसे हमरा जी वफ़ात जो टाइम थियो मरण महिल ज़ुबान मां लफ़्ज़ पिया निकिरनि तगारी खणी विया गारो ठाहियो थी अरे जल्दी करे टाली सिरस जी भरे मरण महिल बि ज़ुबान मां इहे लफ़्ज़ पिया निकिरनि महीनो थी वियो न सकरात बि हल थिएसि न ज़ुबान ते कलमो पियो थिएसि ऐं इहा ॻाल्हि बि यादि रखो जेको पीउ माउ खे गारियूं ॾींदो आहे न जेको पीउ माउ खे नाराज़ कंदो आहे इन खे मरण महिल कलमो नसीब न थींदो यासीना पढ़ी थकिजी पिया पर ज़ुबान ते न कलमो पियो अचेसि न सकरात बि हल थिएसि
मज़ूरनि खे ख़बर पई असांजो उस्ताद बीमार आहे। हिकिड़ो मज़ूर आयो दर खड़काई, वारिस निकिरी आया, बा ॾियो ख़बर असांजे उस्ताद जो छा हाल आहे? चयो बा ॻाल्हि न पुछो, अलाह जो अज़ाब अथसि, महीनो थी वियो आहे, न मौत थो थिएसि, न सकरात थी हल थिएसि, न ज़ुबान ते कलमो थो अचेसि। हिकिड़ो मज़ूर सियाणो अचे, भला मूंखे त वठी हलो, मां त उस्ताद खां जल्दी कलमो पढ़ायां। हल भला अंदरि वठी आयसि। उस्ताद हीअं खट ते सुतो पियो आहे बीमारी जी हालत में। उस्ताद जे खट जे मथनि खां वेही कन में चवेसि थो, उस्ताद उस्ताद जायो कम पूरो थियो, हाँ पूरो थियो, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। कलमो भी पढ़े, साह भी निकरी। वारसन चो अगे काथे तू जल्दी कलमो पढ़ायसी। अब्बा असां वारो उस्ताद न नमाज जे वेझो, न क़ुरान जे वेझो, न ज़िक्र अज़कार जे वेझो। बाक़ी उस्ताद जी हिकिड़ी आदत भली, मां 10 साल उस्ताद सां गॾु मज़ूरी कई। शाम जो जॾहिं कम तो लहंदा हुआसीं, पोइ उस्ताद खे चवंदुमि, उस्ताद जाइ जो कमु पूरो आहे? या पूरो आहे त पोइ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह। अदा सॼे ॾींहं में रुगो हिकु दफ़ो कलमो पढ़ंदो हो, त बि मरण महिल उहो फ़ाइदो ॾेई वियसि। उलमा वेठा आहिनि, मौलाना मोहम्मद कासिम साहब वेठो आहे, ॿिया उलमा वेठा आहिनि। पुछोनि त अल्लाह जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अबू हुरैरे साहब को रिवायत आहे, मन क़ाल ला इलाहा इल्लल्लाह फी आख़िर कलामिही फदख़ल अल जन्नह। अड़े जंहिंजी ज़ुबान मां मरण महिल इहे लफ़्ज़ निकिरनि न, ला इलाहा इल्लल्लाह, इनखे मुबारक करियो, इहो जन्नत में दाख़िल थींदो। असांजो वालिद साहब मौलाना सैयद अब्दुल गफूर शाह बुखारी, अल्लाह बाबे जी उम्र में बरकत करे, 16 साल मुंहिंजे बाबे हज़रत साईं ॿेर वारनि जे कदमनि में वेही ॿेर शरीफ़ में सबक पढ़िया पढ़ायो। बाबा साईं फरमाईंदो आहे, हज़रत साईं वॾा ॿेर वारा रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा, साईं ॿेर वारो बि ॿेर वारो, जंहिंजी क़ब्र में जन्नत जी ख़ुशबू आई। साईं जन फरमाईंदा, पुट जंहिंजे घर में को आख़िरी टाइम ते हुजे न, सकरात में, उनखे ईअं न चवंदा कयो त कलमो पढ़ कलमो पढ़ कलमो पढ़, ईअं न चवंदा कयो। छो त मरण महिल शैतान बि सवार हूंदो आहे। पोइ मतां शैतान हुनखो इहे लफ़्ज़ कढाए, हलड़े छा कंदे, न पढ़दमि कलमो। जे ईअं चवंद पोइ त बेईमान थी मरंदो। तंहिंजे करे हज़रत साईं वॾा फरमाईंदा हुआ, जंहिंजे मरण जो टाइम थिए त हुनखे वेझो अची पाण कन जे ईअं वेझो वात करे, तूं पाण पढ़ कलमो, ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह, त अल्लाह से हिन जे चपन ते बि कलमो जारी करे। बाक़ी मौत जी ख़बर कंहिंखे बि कोन्हे त मौत कहिड़ी जाइ ते थींदो, कहिड़े टाइम ते थींदो। छो त अल्लाह से पंहिंजे कलाम क़ुरान मजीद में फरमायो, 21 सिपारे में सूरत लुक़मान जी आख़िर में मुझो रब तो फरमाए, इन्नल्लाह इंदहू इल्मुस्साअ, क़यामत जो इल्म मां अकेले अल्लाह खे आ, ॿियो कंहिंखे बि ख़बर कोन्हे क़यामत ईंदी कॾहिं ईंदी, कहिड़े टाइम ते ईंदी। निशानी त मदीने वारे साईं ॿुधाई आहे, 2 मुहर्रम जो ॾींहुं थींदो, जुमे जो ॾींहुं हूंदो, बाक़ी ख़बर कोन्हे त कहिड़े साल ईंदी। पर सखर जा मुसलमानो जेसी ताईं तव्हां सां वॾी क़ुरान आहे, मदरसा आहिनि, मस्जिदूं आहिनि, हे मौलाना रफ़ीक तौहीदीअ जा महफ़िल हुस्न क़िराअत जा प्रोग्राम हलनि था, वरी 12 फ़रवरी 11 फ़रवरी ते वरी मिस्र जा कारी अचनि था, जेसी ताईं क़ुरान जूं महफ़िलूं मतलनि। चो सुभान अल्लाह। हाली क़यामत खे रब धिको ॾेई छॾियो। 11 फ़रवरी ते मिस्र जा कारी था अचनि, अचजो ॿुधजो क़ुरान केॾो त मज़ो आहे, ईअं लॻंदई ॼण जान में अॼु तो क़ुरान लहे। अल्लाहु अकबर। जेसी ताईं क़ुरान जा जलसा आहिनि, रब हाली क़यामत खे धिको ॾेई छॾियो आहे। वरी तो चए वयुनज़िलुल ग़ैस, बरसात जो इल्म भी मां अकेले अल्लाह खे आहे। मींहुं वसंदो, काथे वसंदो, केतिरा ॾींहं वसंदो, साईं KTN न्यूज़ वारा, जियो न्यूज़ वारा भी ॿुधाइनि था, सोशल मीडिया ते ख़बरुनि में अख़बारुनि में अचे थो, फिलाणे ॾींहं ते बरसात पवंदी। रब तो फरमाए, इहे मशीनुनि जा मुहताज आहिनि, इहे मौसमियात खाते वारा उका धुका हणंदा आहिनि। कॾहिं चवंदा आहिनि सुभाणे मींहुं वसंदो, वरी मां रब सिज कढी बिहारींदो आहियां, वरी उस थींदी आहे। अरे ये मशीन जा मोहताज तव, मां ख़ुदा बग़ैर मशीन जे ॼाणींदो आहियां। इन्हनि जी ॻाल्हि कॾहिं कूड़ी कॾहिं सची, पर मां रब जी ॻाल्हि हमेशह सची। वयालम मा फिल अरहाम, 5 शयुनि जो इल्म अल्लाह जा बाना
پیر مرشد ولی بزرگ غوث قطب عبدال نبی کے بھی کونے ان پنجن شیں جو علم اکیلے اللہ کیا وَيَعْلَمُ مَا فِي الْأَرْحَامِ 3 نمبر تے یا خبر بھی ماں اللہ کیا تا ماں جے پیٹ میں چھائے پٹروا کن دھیا سائیں شکار پجوں سکر جوں ڈاکٹریوں بھی 500 روپیہ فیس وٹی چونتیوں فلانا تجھی گھرواری جے پیٹ میں پٹروا فلانا دھیا رب تو چے نن یہ کوڑتیوں انل خبر ماں اللہ کیا ہانے تازو اسان جی خانپور میں واقع تھو دوست کے 5 دفعہ چیک کرائیں تو ہر دفعے ڈاکٹرانی چو پٹروا اسپتال میں چے پو گھرواری جی آپریشن تھی دے نیانی جائی وہ چھکی تھو باڑے پٹر دا کپڑا کھڑی آئے دے تو چھوکری جائی آئی فوٹو کڑی ونی ڈاکٹرانی کے جن ڈاکٹرانی اندھی ہوئی ہیں شاہ مار پوئی 2500 روپیہ وطئی پٹروا ہے تو دھیا جائی آئی وہ ڈاکٹرانی شاہ چو ناراض ہو تو دے مولوی مجھے مشن خراب سی پئی ہوں ماں تو میرے مشن میں کسی اکا دھکا دی ہنا نا پان مولوی ہو تاکہ خبر نہ ہے تو الٹرا ساؤنڈ میں یہ اکو دھکو ہے باقی صحیح خبر تالا کیا جیکو رب ماں جے پیٹ میں عضوہ ٹھائے تو انہیں کی خبر ہے نا دیکھاریں دا ہی نہ کہو چیکی نہ کریں دا کو بس پٹ ملے بھی اللہ جی نعمت دا نہ صحیح نیانی ملے بھی اللہ جی رحمت دا نبی صلی اللہ علیہ وسلم فرما پٹ جے جمڑتے تو کہ مائٹ مبارک دیندا ماسی چاچی ڈاڈی نانی مبارک دیندے سنگت ساتھ یار دوست مبارک دیندے اڑے نیانی جے جمڑتے تو کہ بیو کو مبارک نہ دے تے ڈے ماں عربی گھوٹ مٹھو محمد رسول اللہ مبارک دیندے آڑا فرمایو جائیں شخص جی گھرواری جے پیٹ مو پیروں بارو نیانی جائی انہیں کے مبارک ہو جے انہیں جی گھرواری جو پیٹ اللہ وٹ سب کو ودھی کا بھلو یہ بھی فرمایو جے کہ اللہ بنیانیوں دنیون نیانن کے دین جی تعلیم دے نیانن کے ملکت جو حق دے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمایو یہ جنت میں ماں محمد پاک سا یہ گڈ ہوندو جو کو نیانن دا بار لاہے جی ہے با آنگریوں گڈ وما تدری نفس ماذا تکسب غدا توجہ کہ مجھا 10-15 منٹ بچان مجھو ٹائم ختم تھڑا واروا وما تدری نفس ماذا تکسب غدا رب سیدو فرمائے یا خبر بھی ماں اللہ کے آسبانے تو کترو کمائی دے ککھمو لکھ تھی دے لکھمو ککھ تھی دے آمدنی تجھی دکان جی سبانے کتری تھی دی یا خبر کے کیا اے وری چرے و فقیرن کے ہتھ تو دیکھارے بدھائے مجھے قسمت میں شال کر و فقیر بھی انہیں بھاگو جے کو ویر پہ دے کرے سی میں گوٹھ میں پنڑ آوا وری وہ بھی چیستو دے ہی لکیر چیتی دے بس شادل پر دے اور ہی لکیر چیتی تجھے قسمت فلانے دا خراب آئے نویں جائے او نبھاگو ویر پہ او دہر پہ جلا سی میں تھد میں تجھے گوٹھ پنڑ آوا یہ وری تو کہ قسمت جا فیصلہ دو بدائے ایڑو بھلو جا دا پانے ایسی وارے بنگلے میں نویں ہیں نبی صلی اللہ علیہ وسلم فرمایو پانجو ہتھ کے نہ دیکھاری دا کہ پانجی قسمت جا فیصلہ نہ کرائیں دا کہ یہ کندو تے 40 ڈینہن جی عبادت سڑی ویندو پاڑ فرمایو تے جکو پانجی تقدیر جا فیصلہ ॿियनि کو کرائیں دو اللہ جے حبیب فرمایو جنت شاہ پر جنت جی خوشبو بھی نصیب اڑے تو تے مسلمان تھیندے ان گال جو اقرار کیو تھی آمنت باللہ و ملائکتہ و کتبہ و رسلہ والیوم الآخر والقدر خیرہ و شرہ من اللہ تعالی والبعث بعد الموت رب بھلی تقدیر بھی تجھے ہتھ میں آ بری تقدیر بھی تجھے ہتھ میں آ تیندے کرے قسمت جا فیصلہ رب کو کرائیں دو کر اے اخبار پڑھندو وہاں نہ کاوش اخبار پڑھندو وہاں اجو کل اخبارن میں بھی شرک لکھیو پیوا چے تو تاں جو اجو کو ڈی کیو گزر دو ہنے وری برجتا بدھائے ستارہ تجھی قسمت جا فیصلہ اخبار وارن کی خبر ہے تاں جو اجو کو ڈی کیو گزر نہ پڑھ دو کرے نہ صفے کے رسالو ورت وری لکھلا برجو حمل ہیاں تو چوے برجو ستارو ہیاں تو چوے تجھو ہفتوں کیا گزر دو متا ایمان پانجو ونجائیں شو تا تقدیر جا فیصلہ اللہ جے ہتھ میں رب میں یقین کندو کرے نہ ستارن تے یقین نہ کندو کر وما تدری نفس بأي عرض تموت 5 نمبر تے مجھو رب العالمین تو فرمائے کہ جو موت کا تھے لکھلا اسپتال میں لکھلا یا مسجد میں لکھلا
एम्बुलेंस में लिखल आ, रोड ते लिखल आ, ईमान जी हालत में या बेईमान थी मरंदो या के गोलीअ सां मौत लिखल आ या शहादत जो मौत लिखल आ। इन्नल्लाह अलीमुन खबीर। बा अल्लाह खो सवा ॿियो कंहिंखे बि इल्म कोन्हे, ॿियो कंहिंखे बि ख़बर कोन्हे। वो मौत हिकिड़ो मौत नमाज़ीअ जो आ, रोज़ेदार जो आ, हाजी साहब जो आ, रमज़ान में कुरान जे ख़त्म कढण वारे जो मौत आ। सहे पीउ माउ जी इज़त कंदो आ, साईं पीउ माउ जी ख़िदमत कंदो आ, वॾनि जी इज़त कंदो आ, नंढनि ते शफ़क़त कंदो आ। सहे दीनदार आ, आलिमनि सां ताउन कंदो आ, मदरसनि जो साथ ॾींदो आ। जमियत उलमा इस्लाम जे आलिमनि जी रुगो काल ईंदी आ मस्जिदुनि जे तहफ़ुज़ जे लाइ। हासे कराची जी मस्जिद जे तहफ़ुज़ जे लाइ रोड ते भी निकिरी ईंदो, सिर ॾींदो, पंहिंजी जान ॾींदो। ख़त्मे नबूवत जो मसलो जे भी अल्लाह वारनि सां कुल्लो कुल्ले में मिलाए कदम कदम ते निकिरी ईंदो। हे ख़त्मे नबूवत जो परवानो आ। सहाबा जी इज़त जो मसलो जे भी बाऊ राशिद महमूद जी रुगो फोन ते इस्लामाबाद भी हलंदो, कराची भी हलंदो। एड़े नेक बाने जो भलारे जो जने मौत थींदो आ न, पोइ अल्लाह से फरमाईंदो आ इज़राइल बी जाए तकड़ न कजाए। इज़राइल 200 मलाइक वठी वल, जन्नत जा सावा रुमाल खणी वल, मुश्क अंबर जी खुशबू हणी वल। छो त नमाज़ीअ जो मौत आ, मुजाहिद जो मौत आ, गाज़ीअ जो मौत आ, जमियत उलमा इस्लाम जे परवाने जो मौत आ, आलिमनि जे साथ ॾियण वारे जो मौत आ। इने जो रूह ईअं कढजाए जीअं अटे मों वार खे कढबो आ। तॾहिं त मुंहिंजी ॻाल्हि जी गवाही क़ुरान भी ॾे थो। इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाह, जिन शख्सन चयो असांजो रब अल्लाह वा, हथ मथे करे चयो असांजो रब अल्लाह वा, सुम्मस्तकामू, वरी इन ॻाल्हि ते मज़बूत थी बीठो। लाहा चाड़ा आया पर हिन जे ईमान में कमज़ोरी न आई। ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइक, एड़े नेक बाने खे मरण माल मलाइक लही ईंदा, ख़ुशख़बरी ॾींदा। अल्लाह तख़ाफ़ू वला तहज़नू, गम न कजाए, दुख न कजाए। जी असांजे साईं मुर्शिद बेर वारे जो उस्ताद मौलाना अब्दुल्ला चांडे जो मौत पियो थे त मरण महिल पियो चवे पुट खे खटू खणी आ, बिस्तरा खणी आ, मुंहिंजा महिमान था अचनि। वाह फ़क़ीर साईं अब्दुल्ला चांडो रहमतुल्लाह अलैह आख़िरी टाइम ते पुट खे चए पियो त बिस्तरा खणी आ, खटू खणी आ, मुंहिंजा महिमान था अचनि। पुट तो जे बाबा असां त महिमान नथा ॾिसूं, जे तव्हां नथा ॾिसो, मुंहिंजो अल्लाह मूंखे ॾेखारे थो। उहे महिमान फ़रिश्ता हा, जॾहिं वेझा आया त साईं अब्दुल्ला चांडो रहमतुल्लाह अलैह पियो चए एॾा ॼणा छो आया, मां त फ़क़ीर आहियां, हिकिड़े साईं हला। या आयत उन बुज़ुर्ग ते सची थी अचे, ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका। दुआ कर छल तूं असांजो मौत बि अहिड़ो थिए। मरण महिल मलाइक लॻी ईंदा, अल्लाह तख़ाफ़ू वला तहज़नू, गम न कजाए, दुख न कजाए। व अबशिरू बिल जन्नह, असां तोखे जन्नत जी ख़ुशख़बरी था ॾियूं। अल्लती कुंतुम तुअदून, जंहिं जन्नत जो तोसां वाइदो कयो वियो आहे। वरी ॿी जाते क़ुरान तो चवे अहिड़े शख़्स जो मौत ईअं थींदो, अल्लज़ीना ततवफ़ाहुमुल मलाइकतु तय्यबीन, इन ॾे पाक मलाइक ईंदा, चवंदसि यक़ूलून सलामुन अलैकुम, सलामुन अलैकुम, रब जा तो ते सलाम। उदखुलुल जन्नत बिमा कुंतुम तामलून, हल जन्नत जा दरवाज़ा खुलल थी, तूं भला अमल करे आए। वरी मुंहिंजी ॻाल्हि जी शायदि क़ुरान टी जाते ॾे थो, या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना, तुझो नफ्स भी पाका, तुझो जिस्म भी पाका। इरजिई इला रब्बिक राज़ियतम मर्ज़िया, तुझो रब तो खो राज़ी, तू रब खो राज़ी। फदखुली फी इबादी वदखुली जन्नती, दाखिल थी तू मुझे बानन में, दाखिल थी तू जन्नत में। मुश्का शरीफ जी हदीस में अचे तो उलमा वेठा स्टेज ते पुछा कयो, हज़रत इज़राइल इनखे चवंदो उखरिजी निकरिया, या अय्यतुहन नफ्सु तय्यबा,
او پاک نفس نکریا کانت فی الجسد طیب تو بھی پاکا تجھو جسم بھی پاکا شو تا فجر کھاں پو زور جی نماز جی تیاری زور کھاں پو عصر عصر کھاں پو مغرب مغرب کھاں پو عشاء تو 5 وقت وضو کرے مسجد میں ویندے ہیں جڑو جنت میں 5 دفعہ نہر میں غسل کندے تجھی جان پاکا تجھا کپڑا پاک نے وَأَبْشِرِي بِرَوْحٍ تو کہ مبارک ہو جے جنت جی راحت جی وَرَيْحَانٍ رگو مزائی مزا تھی وَرَبَّ غَيْرَ غَزَبان ہانے تجھو رب تو کو کاوڑ کندو ہی نہ حلت تو کہ جنت میں جمعے تے رب العالمین دیدار کریں دعا کیوں تشاللہ تو اسان جو خاتمہ بھی یہ کلمہ ایمان اسان تھی وری انہیں جے مقابلے میں بدو مجھے آخری گال وری انہیں جے مقابلے میں کرو بدبختا ان جو موت ڈاڈو خراب تھیندو جے کو کدی نماز جے ویجھو ہی نہ آئو اللہ ذکر جے ویجھو ہی نہ ذکر نہ صبر نہ شکر صدائیں اللہ جے درجی شکایت مانن کے دیندو رہو عالمن میں اے بگولی دو مدرسن جے خلاف تھی بیٹھو ایڑو ظالم جو حکم پیو کرے تا مسجدوں شہید کہو باقی مندر حجل مسجدوں جو دشمن تھی پیو آسے انہیں جے مقابلے میں وہ منافق و بدبخت جے کو اللہ اکبر زنا جے وے جو شراب جے وے جو زندگی عیاشی میں گزارے انہیں جو موت بھی ڈاڈو برو تھیندو ویاج جو کاروبار ہلائے غریبن تے رحم نہ کئے یتیمن جا حق کھائی ویو پی ماں کے منہ تے گاریوں ڈیندو بغل میں ککڑ وجی انہن دے میل تے ویندو شرطاں کھلندو اڑے کچھ تحیا کریا نبی سے فرمایا لا تسب الدیک فانه یوقظ للصلاۃ ان دیسی ککڑ کے گاریوں نہ ڈیندو کریو پکھی بھلو آج کو صبح جو بانگ ڈئی تا اساں کے نماز تے اٹھاری اللہ جے حبیب فرمایا کہ ککڑن جے میل میں ونن تا ککڑ وڑائن تا قیامت جی اللہ ان پکھی کے جہنم جی چومب ڈیندو او انن جی شرم گاہ کے انن مانن جے ماس کے پٹیندو رڑیوں کندو ہے چھائے ظلم تھیو ککڑ چوندس تو ظالم اساں تے رحم نہ کيو خدا تو تے رحم نہ کر سدائیں برائی جے کڈ سجی زندگی عیاشی میں ونائے پرائی نیانن دے بری نظر کہیں چھوڑے بازی میں پانجا کم سجی زندگی عیاشی میں ونائے شراب خور تھیو پیما جو نافرمان تھیو رات جو 3 بجے تائیں ابے اماں کے ناراض کرے عیاشی کندو رہو ہوٹلن تے نہ نماز جو فکر نہ قرآن جو فکر سجی رات وی پپی جی گے مالائے 3 بجے جڑے حرامی جانورن کے نند رچے ہن کے بھی نند رچے وہ صبح جی نماز تے اچے ہی کون بے نمازی آ چھانجو فکر نماز جو اڑے بدبخت جو موت تھیندو تا اللہ چوندو اسرائیل بھی جائے تکڑ نہ کجائے خوفناک ملائک وٹھی ون جن جو شکلوں بھی خوفناک ہن جو ساو ڈکھو کٹ جائے پیرن مو ساو کڈی گودن میں بند کجاسی گودن مو ساو کڈی وری دن میں بند کجاسی دن مو ساو کڈی وری گلے میں بند کجاسی فت کے رڑیوں کرے وری گلے مو ساو کڈی وری دماغ جے میجالے میں بند کجائے قرآن تو چے ولو ترا اذ الظالمون فی غمرات الموت والملائکۃ باسطوا ایدیہم اخرجوا انفسکم اليوم تجزون عذاب الہون بما کنتم تقولون علی اللہ غیر الحق وکنتم عن آیاتہ تستکبرون عالمن تو کہ قرآن بدایو تو تا دشمن بن جی پے تو تا امریکہ جو ساتھ دنو تو تا مغرب جے مانن کے خوش کیو دین جے خلاف تھے مسجدن جے خلاف تھے موت ڈاڈو ڈکھیو تھی دئی مرن مالا تو کہ ان مالا اسرائیل چوندو اخرجی یا ایتها النفس الخبیث او خبیث نفس نکریا کانت فی الجسد الخبیث مشکا شریف جا لفظ تو پڑا نبی سے جا لفظ حدیث جا لفظ اللہ جو ملائک اسرائیل چوندس تو بھی پلیتا تجھی جان بھی پلیتا شو تا تو کدی وضوئی کو نہ کیو
جو تجا عضوا چمکن تجی جان بھی پلیتا اڑے بے نمازی تجو جسم بھی پلیتا اوچ تو مری وے تو متا قیامت ری خدا تو کے پلیتن سا گڈ نہ اتارے اڑے نمازی مبارک ہو جئی تجی جان پاکا تجا کپڑا پاکل تو کے فکروانا تو مری وے بھی اللہ سین پاکا یہ جے صدقے قیامت ری تو کے پاکن سا گڈ اتاریندو ان کے اسرائیل چوندو وا ابشری بحمیم تو کے گرم پانی جی خوشخبریا وغساکن جہنم جی پیپ ملندئی وآخر من شکلی ازواجا انیا بیا بھی عذاب تھیندئی اج سید حبیب اللہ شاہ ہتھ بدی عرض تو کرئی انیا حیاتی جا ڈیاں تھی توبہ کرے وٹھو رب تو چے الا من تاب وآمن وعمل عملا صالحا جے توبہ کئی ایمان واندے ہتھ متے کرے 3 دفعہ چو استغفراللہ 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 ربی من کل ذنب واتوب الیہ یا اللہ سید جے ہتھ میں قرآن رب سبنی جے اے بنجی توکھے خبرا اے سچی دل سا توبہ کئی تو رب ہانے شاکل و آمن وری کلمو پڑھو سبئی کلمو لا الہ الا اللہ محمد رسول اللہ و عمل عملا صالحا رب تو چانے ٹروک مک جائے عمل نیکو کجائے ہانے رب جو فیصلو بدو فولائک یبدل اللہ سیئاتہم حسنات ارے ماں کریم رب جڑو رب نہ ملندئی تجھی زندگی جے 20-40 سالن جا گناہ بھی وری نیکن میں بدلائے بخشے شدیدوں سے وکان اللہ غفور الرحیم ماں خدا غفور بھی آیا ماں رحیم بھی آیا ارے مجھے درت اکھن مو نیر وہا ہے ماں خدا بخشے شدیدوں سے تری میں حدیث پڑھی نا اغتنم خمسن قبل خمسن پنجن شین کے پنجن شین کو میں غنیمت سمجھو شبابق قبل حرمک ارے رب جوانی نینی تھی غنیمت سب نہ تا ایڑو جوانیاں جو ہکڑو سجدو قرآن پجے 100 سجدن کو متے جوانی میں نفل پڑھ دیں اشراق پڑھ دیں چاشت پڑھ دیں اوابین تہجد قرآن دی تلاوت قرآنو تھی وے نا یہ نیکیوں نہ کرے سگنے تب اللہ مفت میں ثواب لکھائیں چو تا رب چوندو ملائکو لکھو جو قرآنو بھی دماغ کیوں دماغ نا ہو جے ہاں جوان تے یہ نیکیوں کرے آنا وصحتک قبل سقمک اللہ تو چے ماں صحت دنی تمہیں انہیں غنیمت سب اڑے کرے سکھر جی رنجد اسپتال جو چکر تہنیا ماں اکڑے مریض کو طبیعت پشا کرے ماں کے جیسے حبیب اللہ شاہ شکر کہو اللہ تاں جی دل مفت میں ہلائے تھو ماں جی تا دل جی بیٹری جی چارج ختم تھی دیا 2.5 لکھ روپیہ بھر دوں پو مجھے دل جی بیٹری ہل دیا شکر نہ تو کرے اللہ مفت میں دل ہلاوے کرے لارکانے جی چانڈکا اسپتال جو چکر ہنیا کرے ہرا اسپتال ویندو کر دو کہ اللہ یاد اچھی ویندو ایڑی صحت ڈنی تے اڑے کے دماغ میں کینسر کے رت میں کینسر کے شوگر جا مریض کے جو بلڈ پریشر ہے کے دل جا مریض پیاتی اسپتالن میں کنجو ٹنگوں بھنی شریوں تھے اللہ تو کہ صحت ڈنی آ تب رب جے درتے نہ تھو وٹے وغناک قبل فقرک رب تو فرمائے آسودو کیوں تمہیں غنیمت سمجھو نہ تمہیں خدا کے کاوڑ چاہی تمہیں سکھر میں پینوں فقیر بھی کرے دو سکے کترن مانون جی ملکتوں پانجی پی ماں جی ملکت نوجوانن عیاشی میں جوا میں سجی ملکتوں ختم کرے شری ٹکر مانی جلا پریشانن وفراغک قبل شغلک نبی صلی اللہ علیہ وسلم فرمایا واندکائی کے بھی غنیمت سمجھو اساں وٹے مانو نبھاگا چھوکرا دا چونو واندو وانا تڈی موبائل تو ہلایا وہی کھیڈاں دو واندو وانا چھکے راند کھیڈاں واندو وانا اچو جوا جے پتن سا تاس راند کھیڈوں واندا ہوں نا گپ شپ کیوں اڑے مومن واندو ہوندو ایے کندو قرآن تو تے قد افلح المومنون الذين هم في صلاتهم خاشعون والذين هم عن اللغو معرضون مومن واندو ہوندو اجائے وقت نہ وجائیندو مومن واندو تھیندو قرآن دی تلاوت مومن واندو تھیندو اللہ جو ذکر کندو مومن واندو تھیندو نبی سونے سردار تے صلاۃ پڑھندو مومن واندو تھیندو بخاری شریف دی حدیث میں اچے تو نا کلمتان حبیبتان الی الرحمن ثقیلتان فی المیزان سبحان اللہ پڑھو سبئی سبحان اللہ وبحمدہ سبحان اللہ العظیم اڑے واندا تھو تو یہ وظیفہ پڑھو تو قیامت دی تارازی میں عمل کھٹ گئی یہ وظیفہ تو کہ لیکن دی تارازی کے بھرے جنت وٹھی وحیاتک قبل موتک سکھروارو پانجی حیاتی کے غنیمت سمجھو ہر شے جی مندت و موت جی مندہی کو نو متا توبہ جی توفیق بھی نہ ملئی حق وارو قافلو جمعیت علماء اسلام جو ہاتھ متے کرے جو علماء جو ساتھ دیندا سے
یہ درود شریف پڑھو اللہ اکبر حاجی امداد اللہ جو شاگرد مجھو ہم سفر ساتھی آ بہو عزیر احمد ابڑو ہکڑی نات پڑھندو انشاءاللہ وری دوست تاکہ بدھائیں دا جلسے جی کاروائی درود شریف پڑھو تاکہ